इसके बाद दो बात, हमारे बीच में बहुत ही बढ़िया कलाकार हमारे बीच में आए हैं भाई अशोक जी नडानिया, वो आपके बीच में सुनावेंगे। तो एक रागणी आपके बीच में, शंकर भगवान शादी से इनकार कर देते हैं, भजन का भजन और रागणी की रागणी। न्यू कहण लगे के बाबा राजा की बेटी है, उसके तरह तरह के शौक हैं, हम बाबा साधु हैं, पहाड़ों में रहते हैं, म्हारा और गृहस्थी का के मेल। इनकार करते इस बात में भोलेनाथ किस तरह इनकार करते हैं, क्या बताया। हे रै वा राजा की राज दुलारी, मैं सिर्फ लंगोटे आळा सूं। हे रै भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे आळा सूं। राजा की राज दुलारी, सिर्फ लंगोटे आळा सूं। भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे राजा की राज दुलारी, सिर्फ लंगोटे आळा सूं। भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे आळा सूं। हे रै मैं अवधूत दर्शन बाबा, रंग राग देख के डर जागी, सौ सौ सांप पड़े रहे गळ में, नाग देख के डर जागी। हे रै पच धूणिया के बीच तप्या करूं, आग देख के डर जागी। राख घोळ के पिया करूं सूं, मेरा भाग देख के डर जागी। भाग देख के डर जागी। एक मंडल, एक मंडल, एक कटोरा मैं फूटे लोटे आळा सूं। भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे हो। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। ओ, नीले गगन के तले, धरती का प्यार पले। नीले गगन के तले, धरती का प्यार पले। ये बड़े आदरणीय सतपाल जी अंकल जी, मेंबर साहब, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। बड़े आदरणीय ईश्वर शर्मा जी 100 रुपये से आशीर्वाद देते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। दूसरी कली में दादा ने के बताया? सौ सौ दासी, सौ सौ दासी दास रहे, याड़ै एक भी दासी दास नहीं। क्या के सारे जी लावेगी, अरे सतरंग चौपड़ तास नहीं। वा बागां की हरियल कोयल, बर पड़ हरी घास नहीं। स्याल दुसाने ओढ़ण आळी, मेरे कंबळ तक भी पास नहीं। कंबळ तक भी पास नहीं। फिर साहूकार की, साहूकार की बेटी सै, कती खस्सी टोटे आळा सूं। पुराणी रीत कई वो छोड़ते जा अर ये नए पकड़ते जा हैं। मेरे गाम में तमाखू पीणिये अलग-अलग नाम धरै तमाखू का। परसूं एक आदमी फेट्या, बढ़िया बीड़ी बणा रह्या, न्यू बोल्या, मदन है। मखा, भाई साहब, धूमा ले रह्या है? मखा, धूमा कितनी पराळ जळण लाग रही, धूमा, धूमा। अरे बोल्या, वो नहीं, तमाखू। मखा, हुक्के का? बोल्या, अरे नहीं। फेर और नै नाम बता डाकी, न्यू बोल्या, रै चुटरू। मखा, यू के नाम है यार, चुटरू चटरू के है? फेर न्यू बोल्या, रै को दाणा ले रह्या है? मखा, क्यां के दाणे, बाजरे का दाणा? रै बोल्या, नहीं। और नया नाम बता डाकी, मेरे कान्ही आती, न्यू बोल्या, सांप लड़ा दे मेरै। अरे मखा, सांप लड़ा दे, जहर पियो, जो कोई सपरा पी ले। नए नए नाम बतावै। आगे नहीं गया, एक छोरा दारू पी रह्या, नई उम्र का, अर कती फैल हो रह्या, अड्डे के ऊपर पड़्या सड़क पर, न्यू कह रह्या, मरूंगा, मेरा नाश हो गया। सब दूर हट ज्या करड़ाई तै। म्हारे गाम का एक मेंबर साहब है, चोखी उम्र का बूढ़ा, बढ़िया नई धोती फगवाड़े की, अर बढ़िया जैकेट, हाथ में डोगा, नई जूती, बढ़िया खंड का तहदार, ऊपर तुर्रा न्यू चलै जमा न्यू जय माता की झंडा भी ना रहे। अर वो बूढ़ा उसके धोरे के लिकड़ण लाग्या शराबी के, उसकी वा लांगड़ पकड़ ली पाछे तै। अर पकड़ कै न्यू बोल्या, ताऊ, मेरा नाश हो गया। बूढ़ा न्यू बोल्या, बेटा, इन्नै छोड़ दे ना, फेर मेरा होगा। न्यू बोल्या, न्यू नहीं, मन्नै बढ़िया बढ़िया बात समझा। न्यू बोल्या, रै तन्नै के समझाऊं बढ़िया, इसी इसी बात समझा रै, कसाई दारू नहीं पिया दे, घर का नाश कर देगी, 50,000 तळै आ जाएगा, किल्ले बिक जाएंगे, बहू भाज जाएगी। न्यू बोल्या, ताऊ चाहे तू मेरा डोगे पाड़। बूढ़े नै सोच्या, इसा इसा काना कद कद थ्या वास्ते कुत्त्यां तै ही नहीं मारया। अर आज मौका मिल रह्या शराबी का मारण का। न्यू बोल्या, अच्छा बेटे। बूढ़े नै ले गए डोगा मारया। न्यू बोल्या, रै 50,000 तळै आ जाएगा, दारू नहीं पिया दे। न्यू बोल्या, स्वाद नहीं आता, वो गेला न्यू खंदा रो, फेर पीवैगा दारू। न्यू बोल्या, अच्छा बेटे। बूढ़े नै ला कै थूक हाथ कर पकड़ कै डोगा एक मारया, फेर पीवैगा दारू। 50,000 तळै आ जाएगा, फेर पीवैगा दारू, घर का नाश हो जाएगा। ओ चौथा डोगा शराबी कान कै लाग ग्या, पो समझाण की कहवै था। न्यू बोल्या, फेर पीवैगा दारू? ओ कान कै लागदे घणा दर्द होया शराबी का, नशा भी ढीला होया। न्यू बोल्या, अच्छी पीऊंगा, तू मेरा साळा लागै है। ये तो बदल जाए। अटल अटारी रहा करूं। वा महलां में रहण आळी सदा फरारी रहा करूं। खाण की खातर भोजन चाहिए, मैं पेट पुजारी रहा करूं। पेट पुजारी रहा करूं। उन जुल्फां आळा, जुल्फां आळा बणना चाहिए, मैं लांबे चोटे आळा सूं। और जो म्हारे बूढ़े हैं ना, ये बड़े दयालु हैं, खासकर म्हारे हरियाणे के बूढ़े। दादा सुण ले, हरियाणे के बूढ़े किसे हैं, घणे दयालु। ये बेरा नी क्यां पर दया कर लें, घणे दयालु। दो बूढ़े बैठक में बैठे होक्का पीण लाग रे, अर एक एमएलए आ गया गाल में, न्यू बोला, "ताऊ, कल रैली में चालणा है।" न्यू बोला, "भाई, सुक्का के चाल्या जागा?" न्यू बोला, "सारा इंतजाम है, बड्डी आली ले रखी है।" न्यू बोला, "अच्छा, ले वो चाल भी भरे, चाल लेके चाल।" अगले दिन बस में बैठ लिए, इब दिल्ली वा रैली, उतर लिए बस में तै, उतरया पाछे उनकी उतरते साथ, और तो रैली में हो लिए, उतरते उनकी नजर एक खागड़ पड़्या, बळद पड़्या, एक घणा बीमार सा हो रहा बळद, अर थोड़ी वार में देखते देखते प्राण छोड़ गया वो बळद। उन्नै बड़ी दया आई, के हो ले भाई, तो दुनिया में चलेगा, म्हारा के जीणा है रे। इतनी दया मान गए। न्यू बोला, "रे साले, म्हारा हिंदू धर्म, अर भाई इस तो माटी देणी जरूरी है।" दोनों बूढ़े उड़ै बैठ गए, पहला पुचकारा, देख्या कुछ नहीं उसमें। एक रेहड़ी आला उस तै हाथ दिया, हाथ जोड़े उस आगे, अपने धोरै जो पीसे ले रहे थे सारे, वह भी उस तै दे दिए। बोले, "भाई, इन्नै संगवा, दो मजदूर और ल्या।" ल्या के उसनै माटी मुट्टी दे के आए, सांझ होई, इतना उल्टा, इतना वो रैली भी जा ली। रोटियां के पीसे भी नहीं रहे धोरै, दया दया में मर गए। दोनों दिल्ली में हांडे भीख मांगे तो पीसा दो नहीं हुआ दिल्ली। बेचारे ट्रक ट्रकां में बैठ कर, रेहड़ी रूड़ियां में बैठ कर तीसरे दिन घरां पहुंचे। वो पहुंचे अगले दिन फेर होक्का भर रहे, अगले दिन फेर एमएलए आया, न्यू बोला, "ताऊ, काल की भी रैली है।" हाथ मार कर बोला, "रे साले, रैली कोन्या और आज भी किसी का बळद मर रहा है।" फेर मेरी गेल्या, मेरी गेल्या गृहस्थी आला, मेरी गेल्या रे गृहस्थी आला, मेल मिलाणा ठीक नहीं। सही कहूँ सूं पार्वती, मेरा ब्याह करवाणा ठीक नहीं। मेरी जटा में गंगा बहै सै, मोड़ धराणा ठीक नहीं। भांग धतूरा पिया करूँ रे, मन्नै तेल पिलाणा ठीक नहीं, तेल पिलाणा। फिर मांगेराम, मांगेराम बोझ मर जागी, मैं जबर भरोटे आला सूं।